प्रणाम मित्रगण। घर परिवार में कोनो बड़ा समस्या के समाधान, कोनो मुकदमाबाजी या फिर कोनो बड़ा लेवल का लड़ाई झगड़ा तय समाधान हो जाला। अगर कोनो ऐसन बहुत विशेष बात बा तो ओकर समाधान हो जाला। लेकिन अगर समस्या वहाँ आवेला जहाँ कोनो छोट बाती बा, केहू के छोट बाती से तकलीफ भइल बा, केहू के छोट बाती से हमन के दुख भइल बा, या फिर कोनो छोटे बाती के लेके मन में मलाल हो गइल बा, वहाँ बहुत तकलीफ उठावे पड़ेला और ओ समस्या का समाधान नहीं हो पावेला। तो हाँ मित्रगण, आज हम बात करब यही मुद्दा पे कि जैसे कोनो बड़ा लेवल के लड़ाई झगड़ा बाटे, केहू के घर से कोनो मुकदमेबाजी चलता, कोनो मारपीट के नौबत अगर आ गई तो ओकर समाधान तो कुछ लोग मिल के या फिर पुलिस द्वारा या फिर कोनो भी प्रकार से हो जाला। और अगर नहीं होला तो बातचीत बंद कर देवल जाला। दोनों पक्ष से कोनो भी मतलब जौन आदान प्रदान बाटे नहीं होला। लेकिन बहुत बड़ी समस्या एक जगह आवेला कि जौन कोनो बात हमन के घर में, कोनो हमन के रिलेटिव से, हमन के परिवार के सदस्य से या फिर कोनो खून के रिश्ता वाले से कोनो हमन के बाती के लेके तकलीफ हो जाला। कभी कभी कैसन होला कि केहू घरे हमन के गइल बाटी या फिर हमन के घरे केहू आइल बाटे और बात बात में कोनो तर्क वितर्क होत कोनो ऐसन बात मुँहे से निकल जाला जौन कि केहू के ना केहू के लग जाला और वो बात के तकलीफ हो जाला। वो अपनियों पक्ष के हो सकेला, वो दूसरे वाले पक्ष के भी हो सकेला। तो हमन के का करेनी ओके लेके मन में बैठा लेनी। छोटी सी बात है तब वो कर गांठ बांध लेवा और वो धीरे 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 एक नासुर बन जाई और वो पता नहीं कितना साल तक मन में पलत रही। और बहुत सालों बाद यो हो सकेला कि कभी वो बाती के चर्चा होखे तो बहुत सारा चीज़ के साथे ब्लास्ट हो जाला। ऐसे का होला कि बहुत बड़ा गंभीर समस्या पैदा हो जाला। धीरे धीरे का होला कि वो व्यक्ति से हमन के संबंध ख़त्म भी नहीं कर सकेनी, चूँकि कोनो बहुत ही क्लोज रिलेटिव रहे ना या फिर अपनिए घर के केहू रह जाला, कोनो बड़ चाहे छोट केहू भी हो सकेला। तो एक बात के यह समाधान है कि अगर कहू से भी हमन के दुश्मनी का मतलब केहू से भी अगर हमन के बातचीत वाली जौन समस्या उत्पन्न भइल बाटे, केहू के कुछ कहले से केहू लग गइल बाटे, केहू के कुछ तकलीफ हो गइल बा, तो ये बाती के चर्चा अन्य लोगन से न कह के वही व्यक्ति से करे के चाहिए। हम कई बार अपने साथ जौन भी हम बनावत बाटी वीडियो इनमें हम बोलू चुकल बाटी कि अगर जैसे समस्या है तैसे बात करे के चाहिए। हमन के का करेनी वो समस्या के लेके मन में रहल करी कि वो हमन के बहुत घनिष्ठ आ गई तैसे वो समस्या के बारे में चर्चा कर देवे। चूँकि घर परिवार में सब लोग एक दूसरे से मिलल करे ना, तो हो सकेला कि अगर वो व्यक्ति भी हमन के सामने वाले व्यक्ति से बात करता तो मुँहे से निकल गई तो फिर वो व्यक्ति के यह लगेला कि देखा ये हमन के बुराई करत बाटे। तो धीरे धीरे वो व्यक्ति में और अपने में दूरी पैदा हो जाला और एकर कोनो समाधान नहीं हवे। यकीन मानी अगर हमन के बातचीत करी जाए एक दूसरे से ना तो 80% का समस्या का समाधान वही निकल जाई। कहाँ से कभी कभी ये होला कि हमन के जानबूझ के ना कहले रहनी, ऊपर मन से कह देनी या फिर बड़बोलापन में भी हमन के बहुत सारा बात केहू के कह देनी या फिर केहू हमन के कह देला आ वो बात का बाटे हमन के दिल से लगा के बैठ जानी। और समस्या इहो हवे ओकरे ऊपर से कि वो व्यक्ति से बात न कही कि हमन के दुनिया जहान से बात करत फिरत करेनी और ये बाती के असर बहुत ज़्यादा हो जाला। पहला तो मन में जौन वैचारिक मतभेद है वो बढ़ेला, फिर हमन के अंदर जौन रिश्ता मिठास रहेला वो ख़त्म हो जाला, खटास उत्पन्न हो जाला, कटुता बढ़ल करेला। तो ये चीज़ें के रोके करती एक के उपाय हवे कि जैसे हमन के संबंध में कटुता आइल बा, जेकरे वजह से हमन के कोनो तकलीफ भइल बाटे, ओके रोके के चाहिए। ओकरे रोकले के एक के तरीका है कि हमन के वो व्यक्ति से बात करे के चाहिए। जब तक हमन के वो व्यक्ति से बात नहीं करब तब तक इस समस्या के समाधान नहीं हुई।